तो भाई लोग प्रणाम करतानी। हम बानी रोशन जादू। तो भाई लोग जबरदस्ती एगो नया वीडियो लेके हम आगल बानी लोग के बीच में। अब देखी लोग वीडियो देख के बताई लोग क्वेश्चन बा। हम ओकरा प्यार में ऐसन चोट खइले बानी। हम ओकरा प्यार में ऐसन चोट खइले बानी। काल ओकर बाप मरले रही, आज ओकरा भाई से हम छुड़ाइल बानी। हाँ, प्यार में जब हमरा धोखा मिलल कि प्यार में जब हमरा धोखा मिलल, जिंदगी में अंधेरा छा गई। सोचनी कि आग लगा दी दुनिया के, लेकिन आग लगावे से पहले एगो नया माल भेटा गई। हाँ भाई लोग, ये कहानी बा। तो आइल ही तई में ऊ 4 दिन खाती, बाकी टोला महका के गई। तो भाई लोग ई देखो लो कि साथ में भावतिया कि इहो सिलीगुड़ी भागतिया। हाँ, कि सोचले रही कि साथ निभाई ई जिंदगी भर, कि सोचले रही कि साथ निभाई ई जिंदगी भर, बाकी ई तो धोखा देवे में ओकरो माई निकल गए। हाँ, अभी खत्म थोड़े भर बा। अब सुन लो कि दुनिया प्यार करेला सुंदरी के साथ, कि दुनिया प्यार करेला सुंदरी के साथ, साला हम प्यार करेंगे एगो छुंदरी के साथ। हाँ, तो भाई लोग हमरा के छोड़ के भागल बिया सिलीगुड़ी। देख लो का हाल बा हमार। हाँ, अब हम रुवतानी धोके अपना दिल पर हाथ, काहे से कि दीपंसुआ बतावत रहे कि भागल बिया सिलीगुड़ी रबिया के साथ। कि रात में जब जब ओकर याद आवता, कि रात में जब जब ओकर याद आवता, रो रो के रोशनवा तकिया भिजावता। हाँ, अब तो उ खुश बिया भुला के अपन प्यार और हमरा के, काहे से कि सज धज के अब शोभा बढ़ावत या अपन सकल बलमुआ के कमरा के। हाँ भाई लोग, हमरा के ताही देखी का हाल कर देली बिया। हाँ, तब भाई लोग ये सब के फेरा में तू लोग नत पड़ल हो। हम तो प के पछतात तनी है, देख लो लोग का कहाँ उतार देली बिया हमरा के रोड पर। बुझे कि अब हम तो टेंशन में रहत तनी घड़ी, आ देख लो लोग ओकरे चक्कर में हमरा का हो गई। देख लो जम्मू फाट गइल बा। खैर अब ओकरा बाप भाई से पीछा छूटल बा। खैर ओकरा बाप भाई से पीछा छूटल बा, काहे से कि ओकरे चक्कर में रोशनवा के कपार फूटल बा। हाँ,